जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, सीजी टूरा के ज्ञान यूट्यूब चैनल म मैं चंद्रशेखर सिदार आप सब झन के हार्दिक स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो में मैं हर आज आप मन ला बताहूँ कि आप मन कैसे अपन मोबाइल म अपन दोस्त, रिश्तेदार के मोबाइल नंबर ला कैसे तरीका से सेव करहू कि ओहर जिंदगी भर सुरक्षित रही अउ ओला आप मन फिर से जैसे नया मोबाइल खरीदत हो, मोबाइल ला रीसेट करत हो, तो ओला फिर से कैसे रिकवर करिहो। तो मैं हर आज के वीडियो में ये सब जानकारी ला आज आप मन ला दिहूँ। तो संगवारी हो, वीडियो स्टार्ट करे से पहले मैं हर आप मन से अनुरोध करत हूँ कि आप मन वीडियो ला शुरू से अंत तक जरूर देखियो और वीडियो पसंद आही तो वीडियो ला एक लाइक जरूर करहू और हमर चैनल में नया नया आए हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। तो चलो संगवारी हो, हमन अपन मोबाइल के स्क्रीन म जाथन। तो संगवारी हो, हमन आ गे हन अपन मोबाइल के स्क्रीन म और आज मैं हर आप मन ला बताहूँ कि आप मन हर अपन मोबाइल म गूगल खाता अकाउंट में कैसे मोबाइल नंबर ला सेव करहू कि आप मन के मोबाइल नंबर ह हमेशा जिंदगी भर के लिए सुरक्षित रहे, कभू डिलीट नहीं होए। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ह नया मोबाइल खरीदथो, मोबाइल ला रीसेट करथो, तो मोबाइल नंबर ह डिलीट हो जाथे। तो संगवारी हो, इसी के जानकारी आज मैं आप मन ला दिहूँ। तो चलो संगवारी हो, हम अपन फोन लॉक ला खोलथन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला कोई दोस्त, फ्रेंड, रिश्तेदार आप मन ला नंबर देथे, तो आप मन ह नंबर सेव करथो, तो ओला आप मन ह सेव कर नहीं जानो। मैं हर आप मन ला बतात हूँ यहाँ नंबर सेव करके। तो चलो संगवारी हो, यहाँ हमन नंबर डाल लेथन। तो जैसे कि मैं ह यहाँ नंबर डालत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, जैसे कि अब आप मन ला स्क्रीन में दिखत होही, संपर्कों में जोड़ें, संपर्कों में जोड़ें दिखत होही, नया नंबर है तो एला हमन सेव करत हन संगवारी हो। तो हमन अब नया संपर्क बनाबो ये नंबर ला जोड़ के। तो चलो संगवारी हो, नया संपर्क बनाथन हमन। संगवारी हो, हमन संपर्क बनाए ला क्लिक करबो, जो ऑप्शन दिखत है स्क्रीन में, आप मन ओला छूबो। तो ओला हमन टच करबो, त इस प्रकार के इंटरफेस आप मन ला देखे बर ल मिलही। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ह मोबाइल नंबर ला सेव करथो, तो आप मन ह ना मोबाइल नंबर ला अपन फोन डिवाइस में सेव ना करके, सिम कार्ड में सेव ना करके, आप मन ला अपन गूगल खाता में मोबाइल नंबर ला सेव करना है। जैसे कि आप मन ला स्क्रीन में दिखत होही, ये दे, ये मोर गूगल खाता है संगवारी हो। तो मोर गूगल खाता में मैं हर ये नंबर ला सेव करत हूँ संगवारी हो। और आप मन भी अगली बार अपन गूगल खाता में ही अपन मोबाइल नंबर ला सेव करहू, तो ओहर कभू डिलीट नहीं होए संगवारी हो। जब आप मन नया मोबाइल खरीदहू, नया डिवाइस खरीदहू, तो यही पुराना वाला गूगल खाता में आप मन हर लॉगिन करहू, पुराना गूगल खाता वाला ही चालू करहू, तो आप मन के जितना नंबर रही, सब नंबर ह चालू हो जाही संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन हर अपन गूगल खाता में मोबाइल नंबर ला कैसे सेव करहू, तेला मैं हर अभी आप मन ला बतात हूँ। जैसे कि स्क्रीन में आप मन ला दिखत है गूगल मोर खाता, ओला मैं हर क्लिक करत हूँ संगवारी हो। तो जैसे कि आप मन ला दिखत है यहाँ गूगल खाता, ये मोर, जैसे कि आप मन ला दिखत हे सिम 2। तो जैसे आप मन ह अपन मोबाइल नंबर ला सिम 2 में सेव करत हो या फिर गूगल खाता में सेव करत हो, देखो चार चार गूगल खाता है संगवारी हो मोर, सिम 2 और गूगल। तो संगवारी हो, एमे के आप मन हर अपन मोबाइल नंबर ला जोन भी आप मन गूगल खाता में सेव करना चाहत हो तो गूगल खाता में सेव करो। सिम 2 में, मोर मोबाइल में एक ही ठो सिम लगे है संगवारी, सिम 2 में लगे है। तो सिम में सेव करना चाहत हो मोबाइल नंबर ला तो सिम में सेव करो, गूगल खाता में सेव करना चाहत हो तो गूगल खाता में सेव करो संगवारी हो। और एक चीज़ ला मैं भुला गए संगवारी हो, सॉरी, ये डिवाइस, ये फोन मा सेव कर सकत हो संगवारी हो, मोबाइल नंबर ला सुरक्षित करके रख सकत हो। आप मन ह कोई दोस्त रिश्तेदार ह मोबाइल नंबर दिही त डिवाइस में सेव कर सकत हो संगवारी हो। तो आप मन ला डिवाइस सिम 2 में सेव न करके आप मन ला गूगल खाता में सेव करना है। जैसे कि मोर गूगल खाता में आप मन ला स्क्रीन में दिखत होही, यहाँ मैं ह मोर नंबर ला सेव करत हूँ। यहाँ गूगल खाता में आप मन ला नंबर सेव करना है संगवारी हो, आप मन के मोबाइल नंबर हमेशा के लिए सुरक्षित रही संगवारी हो। तो संगवारी हो, चलो हाँ, ये नंबर ला हमन सेव कर लेथन। ये नंबर ला अननोन नंबर से सेव कर लेथन संगवारी हो। ये नंबर ला हमन सुरक्षित कर लेथन, सेव कर लेथन अपन गूगल खाता म। तो संगवारी हो, इस प्रकार आप मन हर देखो, जैसे कि स्क्रीन में हमर नंबर अभी सेव हो गए हे, आप मन ला दिखत होही स्क्रीन में, हमन अपन नंबर ला सेव कर डारेन ने। जो भी आप मन के फ्रेंड इसने नंबर दिही, तोला ऐसे सेव करिहो संगवारी हो गूगल खाता में। फिर आप मन मोबाइल ला रीसेट करहू, नया मोबाइल खरीदहू, तो आप मन हर अपन पुराना गूगल खाता से फिर से लॉगिन होके, मतलब फिर पुराना खाता ला चालू करके ना, आप मन ह अपन मोबाइल ला स्टार्ट कर सकत हो। आप मन के फ़ोन बुक में, आप मन के जीमेल खाता में जितना भी नंबर रहिस, वो सब हर आप मन के फ़ोन बुक में आ जाही। तो हमन अपन फ़ोन बुक ला खोलेन संगवारी हो, और यहाँ हमन चेक करत हन, अभी जो हमन नंबर सेव करे हन, वो नंबर ला हमन चेक करथन। तो संगवारी हो, जैसे कि स्क्रीन में आप मन ला दिखत हे, ये नंबर ला अभी हमन ह सेव करे हन संगवारी हो, अननोन नंबर से। तो संगवारी हो, और स्क्रीन में आप मन ला दिखत भी होही कि ये देखो संगवारी हो, गूगल अकाउंट में ये नंबर हर सेव होए हे और यहाँ लिखे हे गूगल इनके द्वारा लिंकेड है, मतलब इनके द्वारा जुड़ा हुआ है, गूगल खाता से जुड़ा हुआ है ये मोबाइल नंबर। तो संगवारी हो, इस तरह से गूगल खाता से मोबाइल नंबर हर जुड़ जाही। तो आप मन मोबाइल ला रीसेट करहू, चाहे मोबाइल बदलहू, तो आप मन हर फिर अपन पुराना गूगल खाता ला चालू करहू, तो आप मन के जितना भी नंबर हे, सब नंबर वापस आ जाही संगवारी हो। तो यही तरीका से आप मन हर मोबाइल नंबर ला सेव करहू, तो आप मन के मोबाइल नंबर ह हमेशा के लिए सुरक्षित रही संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला हमन यहीं समाप्त करथन और आने वाला अगला वीडियो पे हमन आप मन बर कुछ इसी तरह के जानकारी लेके आते रहबो संगवारी हो। तो वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला एक लाइक जरूर कर दिहो संगवारी हो, और आप मन चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दिहो संगवारी हो। ओके, जय जोहार, जय छत्तीसगढ़।